औषध खाइबा पर भी भल हेउनी काश बिना औषधरे काश हेब दूर घरे केमिति करिवे उपचार कौन कले काशरू मिलिबो मुक्ति वर्तमान अधिकांश ठारे देखा देउछि ज्वर एवं थंडा समस्या एहा परे लागी रहुछि दीर्घ दिन धरी काश थंडा काश हेबा एक साधारण कथा बदलिथिबा पाग दृष्टिरू एभली होइथाय बोली विशेष करी डाक्तर माने कहिथांती एथिपाई डाक्तरंको पाखकु जिबा एवं बारंबार औषध सेवन करिबा परे मध्य सहजे कमुनी समस्या जदि आपण दीर्घ समय धरी सुखिला काश द्वारा असुविधारे पड़ती तेबे एठारे किछि घरोई उपचार अछि जहा काश को शीघ्र दूर करिवो काश पई महू साजी पारे औषध काश समय रे गला जंत्रणा एक साधारण समस्या अटे काश एवं गला जंत्रणा दूर करिबा पई महू व्यवहार करि परिबे 2018 अध्ययनरु जणा पड़िछि जे महू हेउछि एक औषध काशरु शीघ्र आराम पाइबा पई आपण महू एवं अदा रस खाई परिबे किंबा महू को उषुम पानी एवं लेंबू रस रे मिसाई पी परिबे सही परी सपुरी हेउछि एपरी एक फल जहा काशर प्रभाव को ह्रास करि पारे एहार कारण हेउछि एथिरे थिबा ब्रोमेलाइन उपादान एक एनसीबी रिपोर्ट अनुसार सपुरी रे मिलुथिबा ब्रोमेलाइन हेउछि एक एंजाइम जहा काश को दमन करिबारे सहाय्य करिथाए काशरू मुक्ति पाइबा पई एक खंड सपुरी खांतु किंबा दिनुकु 3 थर ताजा सपुरी रस पियंतु काश पई घरोई उपचार हेउछि पुदीना केवल एहार स्वाद पई नुहे बरम एहा चमत्कार औषध गुण पई मध्य एक शक्तिशाली जड़ीबूटी अटे पुदीनार सबुज पत्र थंडा एवं काशर लक्षण को दूर करिबा पई काम करे काश पई आपण एहाकु अनेक उपाय रे व्यवहार करि परिबे प्रथमे हेउछि पुदीना चाहा पीबा द्वितीयटी हेउछि पुदीना पत्र को गरम पानी रे फुटाई सेथिरु बाष्प नेबा सेही परी जुआणी गछर फूल मध्य काश भल करिबारे उपकार करे 2021 वर्षर एक अध्ययनरु जणा जायछि जे जुआणी फूलर रस काश को ठीक करिबारे सहायक होइथाय किछि लोक श्वास रोग पाई मध्य व्यवहार करंती जुआणी पत्र रे फ्लावोनाइड नामक यौगिक रहिथाय जहा काश दूर करिबा सहित गଳାର मांसपेशी को आराम देइथाय एवं गळा दरज को कमाई थाए एथिपाई आपण 2 चामच गुंड जुआणी पत्र एवं 1 कप फुटुथिबा पानी रे व्यवहार करी घरे जुआणी चा तयारी करि परिबे अदा हेउची काश पई रामबाण अदा हेउची औषधीय गुणर भंडार काश व्यतीत आपण एहाकू बांती पेट खराब हजम प्रक्रिया इत्यादि पई मध्य व्यवहार करि परिबे एहा कफ को मुक्ति देइथाय काशरू मुक्ति पाइबा पई अदा चा पीबा एक भल उपाय एहा द्वारा गଳାरे जलापोड़ा शुष्कता एवं दरज कमी जाए सही परी हळदी द्वारा मध्य काशरू मुक्ति पाई परिबे काश समेत अनेक रोग पई हळदी साजी थाए रामबाण वर्ष वर्ष धरी पारंपरिक भाबरे व्यवहृत होई आसुची हळदी रे एंटी इन्फ्लेमेटरी गुण रहिछि काश एवं एहार लक्षण को सहज करिबा पई गरम हळदी चा किंबा क्षीर पीबा को चेष्टा करंतु एहार प्रभाव एवं स्वाद बढ़ेइबा पई आपण एथिरे गोलमरीच गुंड एवं टिके महू मिसाई पी परिबे काशरू रक्षा करिबा पई लूण पानी मध्य आपण माने व्यवहार करि परिबे जदि आपण काश एवं गला दरज किंबा कफरु शीघ्र आराम पाइबा को चाहती तेबे आपण उषुम पानी रे लूण सहित गगल करिबा उचित एहा गलार जंत्रणा को शांत करिबारे एवं कफ को भल करिबारे सहाय्य करे काश टॉन्सिल गला जंत्रणा एवं छाती रे जंत्रणा पई एहा सबुठारु सस्ता एवं प्रभावशाली प्रतिकार एथिपाई 1 ग्लास उषुम पानी रे अल्प किछि लूण मिसाई गगल करंतु ब्यूरो रिपोर्ट डेडलाइन ओडिशा।